पोहरणादा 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 पोहरणादरणा पोहरणादा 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 पोहरणादरणा दगारणादा चिब्री दुनिया दारणा हो पोहरणादा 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 पोहरणादरणा गुती जमा प कलम नजर जमा प किताब अरमान प ज़िड़ की मुस्के लग तस्वीर प गुलाब दग तस्वीर दे रणा दग मुस्का दरणा पोहरणादा पोहरणादरणा पोहरणादा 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 पोहरणादरणा दस्तर गुजल फ्लू किताब राजे चिखपल फ्लू किताब चिखपल ژوندون ورکلو چې مکمل کلو کتاب زما استاد رڼا چې پرخ بیا درنا पोहरणादा पोहरणादरणा पोहरणादा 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 पोहरणादरणा पोहरणादा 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 पोहरणादरणा पोहरणादा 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 पोहरणादरणा दगारणादा चिब्री दुनिया दारणा हो पोहरणादा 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 पोहरणादरणा गुती जमा प कलम नजर जमा प किताब अरमान प ज़िड़ की मुस्के लग तस्वीर प गुलाब दग तस्वीर दे रणा दग मुस्का दरणा पोहरणादा पोहरणादरणा पोहरणादा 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 पोहरणादरणा दस्तर गुजल फ्लू किताब राजे चिखपल फ्लू किताब चिखपल ژوندون ورکلو چې مکمل کلو کتاب زما استاد رڼا چې پرخ بیا درنا पोहरणादा पोहरणादरणा पोहरणादा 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 पोहरणादरणा पोहरणादा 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 पोहरणादरणा पोहरणादा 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 पोहरणादरणा दगारणादा चिब्री दुनिया दारणा हो पोहरणादा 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 पोहरणादरणा गुती जमा प कलम नजर जमा प किताब अरमान प ज़िड़ की मुस्के लग तस्वीर प गुलाब दग तस्वीर दे रणा दग मुस्का दरणा पोहरणादा पोहरणादरणा पोहरणादा पोहर
رڼا ده پوهه رڼا ده پوهه رڼا ده رڼا دستر گزل کلو کتاب راځي چې خپل کلو کتاب چې خپل ژوندون ورکلو چې مکمل کلو کتاب زما استاد رڼا چې پر اختیار رڼا پوهه رڼا